हिंग जुआ देले प्रफुल्ल हिंगे के। वैभव सूर्यवंशी पहिलके ओवर में प्रफुल्ल हिंगे के 4 गो छक्का जड़ के बता देले कि बाबू हम बिहारी हई और बिहार अपन पूरा हिसाब क्लियर रखेला। आप लोगन के बता दी कि इससे पहले वाला मैच में प्रफुल्ल हिंगे वैभव सूर्यवंशी के 0 पे आउट कैले रहलन। उहे हिसाब आज बराबर कैले बारन सूद के साथ में। ई मैच में उ लइका एगो शानदार शतक जड़लस। 37 गो बॉल में 103 रन के पारी खेलस, जेमे 12 गो छक्का रहे और 5 गो चौका। सब बॉलर लोगन के बढ़िया से कुटले बारे। एगो रहे साकिब हुसैन जे एको गो छक्का न खैले रहे, उनकरा के भी छक्का दे देहलन। ई लाजवाब पारी त दिल जीत लेहलस, लेकिन मैच न जीता पौले। ई दिलचस्प मुकाबला में SRH के टीम जीत गईल। अगर वीडियो अच्छा लागल होई तो एगो लाइक कर दिह आ चैनल के सब्सक्राइब कर दिह आ ई वीडियो के अपन भोजपुरिया दोस्त लोगन में फैला द।